बैठ कर किट्टी पार्टी हो रही थी। अब औरतें इस चीज में बात क्या करें, सबने कहा कि बेहतरीन जेवर क्या होता है, अपने एतबार से बताना शुरू किया। अब चालाक औरत ने कहा हम लोग आपस में बहस कर रहे हैं, बेकार है, और रसूल के दरवाजे पे चले, रसूल बताएंगे कि औरतों के लिए बेहतरीन जेवर क्या है। रसूल करम दरवाजे रसूल पर पहुंचे, ये सारी के सारी मदीना की औरतें, और पहुंचने के बाद तकुल बाब किया। रसूल आजम अपने हुजरे से बाहर निकले, कहा क्या बात है, क्या या रसूल अल्लाह, हम मदीने की औरतें बैठकर बहस, गौर से सुनिएगा, हम मदीने की औरतें बैठकर बहस कर रहे थे कि औरतों के लिए सबसे जो है वो अच्छा जेवर क्या है, बेहतरीन जेवर क्या है। किसी ने कुछ कहा, किसी ने कुछ कहा। आप बताइए इस्लाम में औरतों के लिए बेहतरीन जेवर क्या होता है, औरतों के लिए सबसे अफजल जेवर क्या होता है। रसूल ने फरमाया कि मुझसे ना पूछो, आओ ये चीज तो एक औरत ही बता सकती है। अब गौर करें कि परवरदिगारे आलम का रसूल चाहते तो बता सकते थे। अल्लाह ने इंसानी मर्दों के लिए 1,24,000 नबी भेजे कि नहीं भेजे, भेजे ना। उसके बाद जरूरत पड़ी तो 12 इमाम भेजे कि नहीं भेजे। हमारे पास नबी की भी सीरत है, हमारे पास इमाम की भी सीरत है, जिससे हम हिदायत ले सकते हैं। लेकिन अल्लाह अरे जनाब सैयदा का मकाम, अल्लाह अरे रुतबा जनाब सैयदा कि जब औरतों की तबलीग की बात आई है ना, अल्लाह ने 1,00,000 नबी को नहीं भेजा, अल्लाह ने 12 इमामों को नहीं भेजा, बल्कि जनाब सैयदा अकेले नमूना अमल है। अल्लाह बताना चाहता है कि देखो सारे नबी एक तरफ, सैयदा का मकाम एक तरफ। जब मर्दों को हिदायत लेनी पड़ी ना, तो कभी नूह से लिया, कभी इब्राहिम से लिया, कभी अली से लिया, कभी मोहम्मद से लिया, कभी हसन से लिया, कभी हुसैन से लिया। लेकिन जब औरतों की हिदायत की बात आई ना, कहा सैयदा के अलावा और कोई नहीं है जो औरतों को जन्नत तक पहुंचा सके। या रसूल अल्लाह, या रसूल अल्लाह, या अली, या अली, ये जात वो है कि जिसकी अजमत के लिए रसूल अपना तख्त और अपना मकाम छोड़कर खड़े हो जाया करते थे। सारी दुनिया जिसकी इज्जत करे उसे रसूल कहते हैं, और रसूल जिसकी इज्जत करे उसे सैयदा कहा जाता है, उसे सैयदा कहा जाता है। मकाम सैयदा को पहचाने। रसूल ने कहा कि मैं बता सकता हूं, लेकिन बेटी और तुम बताओ औरतों के लिए सबसे बेहतरीन जेवर क्या होता है। अब जनाब फातिमा ने कहा बताओ क्या बताना चाहती हो। कहा कि हम ये बहस कर रहे थे कि औरतों के लिए सबसे बेहतरीन जेवर क्या है। इसने कहा चूड़ियां हैं, उसने कहा कंगन है, इसने कहा गले का हार है, उसने कहा कि फला है, उसने कहा कि कपड़े हैं। आप बताइए मोहम्मद की बेटी कि इंसानी औरतों के लिए सबसे बेहतरीन जेवर होते क्या है, सबसे अफजल जेवर क्या होता है। जनाब सैयदा का जुमला सुने, कसम खुदा की अगर इसे मेरी माँ बहनें समझ गई ना, तो वाकई उनकी जिंदगी को कामयाब होने से कोई रोक नहीं सकता है। जनाब सैयदा ने कहा ना कंगन इन औरतों की सबसे कीमती जेवर है, ना गले का हार औरतों के लिए कीमती जेवर है, ना उनके कपड़े औरतों के लिए कीमती जेवर है, ना गले का हार औरतों के लिए कीमती जेवर है, ना सजना सवरना। कहा मोहम्मद की बेटी ये तो बताइए सबसे कीमती जेवर क्या है। जनाब सैयदा फरमाती है औरतों के लिए सबसे कीमती जेवर उसकी हया है, हया है। अगर औरत बाहया हो तो खूबसूरत है, अगर औरत बेहया हो तो बदसूरत है, बदसूरत है, चाहे चेहरा जितना ही खूबसूरत क्यों ना हो। आज का आलम छोड़िए, आज के बारे में गुफ्तगू ना कीजिए। आज सीरत नहीं देखा जाता, सूरत देखा जाता है। जवान बैठे हैं और उनके साथ उनके वालिदैन भी यहाँ मौजूद है, पैगाम लेते जाइए। आज का आलम क्या है, फेसबुक पे फोटो देखा, अम्मा पसंद आ गई, अब्बा ना पसंद नहीं हमें। कहा आपको पसंद करने से क्या, आपकी तो हो चुकी, अब हमारी होगी। अच्छा मसला शरीयत भी बयान किया जाता है, लड़की इजाजत की जरूरत नहीं है लड़कों की, लड़कियां इजाजत, लड़की की शादी हो तो बाप की इजाजत की जरूरत है, लड़कों के लिए नहीं है। आजकल जो है ये ढूंढना रास्ता निकाल लिया। कहा अब्बा पसंद है, कहा चेहरा खूबसूरत है, सीरत क्या है, कहा सीरत औरत नहीं देखी। आजकल सीरत कौन देखता है? आजकल तो सूरत देखना है। मार्केट में माल जितना ही अच्छा होगा उतना ही बिकेगा।
تو جتنی ہماری گھر والی خوبصورت ہوگی اتنا ہی میرے زمانے میں میرا نام اونچا ہوگا۔ اللہ کے نبی نے بتانا چاہا یاد رکھو صورت نہ دیکھو سیرت دیکھو، اس لیے کہ ہو سکتی ہے صورت میں تو خوبصورت ہو سکتی ہے لیکن حیا نہ ہو تو بس صورت نظر آئے گی۔ اگر کسی انسان کا صورت عجیب ہو یا جیسا بھی ہو سب تو اللہ کے مخلوق ہے، اگر سیرت ہے اور حیا دار ہے تو ان ہزار عورتوں سے بہتر ہے جو فقط اور فقط چہرے میں خوبصورت ہے، سیرت میں خوبصورت نہیں، جو فقط اور فقط چہرے میں خوبصورت ہے سیرت میں خوبصورت نہیں۔ اب رسول کا جملہ سنیے کہ کوڑوں میں اگنے والی بہترین سبزیوں سے پرہیز کرو۔ کیا ہوگا؟ کوڑوں میں اگنے والی بہترین سبزیوں سے یا پھولوں سے پرہیز کرو۔ رسول کیا بتانا چاہتے ہیں؟ کمل کی طرف اشارہ کر رہے ہیں کہ کمل کیچڑ میں کھلتا ہے، یہ تو آج کے زمانے کا مثال ہے، اللہ کا نظام۔ رسول کہنا چاہتے ہیں ان خاندان کہ جو زمانے میں ذلیل اور بدترین ہیں اور ان کے گھر کی لڑکیاں یا عورتیں خوبصورت ہیں، ایسے عورتوں سے بچو، ایسی لڑکیوں سے بچو، اس لیے کہ ان کا خاندان بھی ذلیل، ان کا خاندان بھی گرا ہوا، تمہیں بھی ذلیل کریں گی، تمہارے خدا کو بھی ذلیل کریں گی، تمہارے خاندان کو بھی ذلیل کریں گی۔ لہٰذا عورتوں کے لیے سب سے بہترین زیور حیا ہے۔ جس کے گھر کی عورتیں حیادار ہیں ان کے مردوں کے سر اٹھے ہوئے رہتے ہیں، اور جن کی گھر کی عورتیں بے حیا ہیں ان کے مردوں کے سر گرے ہوئے رہتے ہیں، ان کے مردوں کے سر گرے ہوئے رہتے ہیں۔ اور یاد رکھیے گا جہاں پردے کی بات آئی نا تو میں چھوٹا سا مثال پیش کرتا ہوا چلو، ایک بچی تھی تو میں کہانی پیش کروں گا، روایت نہیں یہ کہانی ہے، سنتے ہوئے چلے جائیں، کرنا کیا ہے بس نتیجہ نکالنا ہے۔ ایک بچی تھی، اس نے کہا موبائل چاہیے، اور آج کا زمانہ بھی یہی ہے کہ نہیں، بچی پاس ہو گئی، 11ویں پاس کر لیا، 12ویں پاس کر لیا، ابا حضور اب موبائل چاہیے۔ کرنا کیا ہے؟ میتھ بنانا ہے، آرٹس میں ایڈمیشن لیا، اور دیکھیے گا تو کھڑے ہوئے چوراہے پر پبجی کھیل رہے ہیں، یہ انگلیاں جو ہے بہت بزی ہیں، فون بھی آئے تو اٹھاتے نہیں۔ کہا ابا حضور موبائل چاہیے، قیمتی سے قیمتی موبائل۔ بچی نے ضد کر لیا، کہا بابا مجھے ایک موبائل چاہیے، بابا گیا خریدانے کے لیے، جب موبائل لے لیا تو اس بچی نے کہا اب اس کا کور چاہیے۔ اچھا کیوں؟ باپ کہتا مہنگا موبائل ہے، زمانے کو دکھاؤ، بتاؤ کتنے امین ہیں، زمانے کو بتاؤ کہ کتنا قیمتی موبائل ہے۔ بچی نے کہا ابا جتنا قیمتی موبائل ہوتا ہے نا اتنا اس کی حفاظت کی ضرورت ہوتی ہے۔ جملہ نہیں پہنچا آپ کو؟ جتنا قیمتی موبائل ہوتا ہے نا اتنا اس کی حفاظت کی ضرورت ہوتی ہے۔ یہ کالے رنگ کا کور چڑھا کر ہم اپنے موبائل کو زمانے کے حادثات سے یا کسی ایسے مصیبت سے بچاتے ہیں جس سے موبائل خراب ہو جائے، یہی تو عالم اسلام کے قوانین کا ہے نا۔ ہم اپنی عورتوں کو کالا پردہ اس لیے لگاتے ہیں تاکہ زمانے کے حادثات سے محفوظ رہے، یا ہم موبائل کو کور چڑھاتے ہیں تاکہ غلط اور برا حادثہ اس کے ساتھ ہو نہ سکے۔ ہم اپنی گھر کو اور گھر کی عورتوں کو پردہ دے کر زمانے کو بتاتے ہیں کہ غلط نظر ان پہ پڑ نہ سکے، غلط نظر ان پہ پڑ نہ سکے۔ اور عالم دشمن اس زمانے میں یہ ہو گئے ہیں کہ جس طریقے سے اپنی ماں بہنوں کو بے ردا بازار میں لے آیا اسی طریقے سے اسلام کی عورتوں کو بے پردہ کروانا چاہتے ہیں۔ کہتے ہیں کہ ہمارے گھر کی عورتیں بے پردہ ہو گئی تو اسلام کی ماں بہنوں کو اور ان کی عورتوں کو بے پردہ کرو۔ یاد رکھیے گا سیدہ زینب اور سیدہ فاطمہ کی مکنیز ہو ہی نہیں سکتی جو بے ردا بازاروں میں گھما کرتی ہیں، جو بے ردا بازاروں میں گھما کرتی ہے۔ ایک بیٹی نے پھر باپ سے پوچھا اے بابا یہ تو بتا دیجئے پردہ تو کیا جاتا ہے لیکن کتنا کیا جائے؟ آج کا مسئلہ ہوگی نا چہرہ کھول سکتا ہے، وضو اعضائے وضو کھول سکتا ہے، ہتھیلی باہر نکال سکتے ہیں، ہتھیلی کھول سکتے ہیں، چہرہ دکھا سکتے ہیں۔ بچی نے کہا بابا بتائیے کہ کتنا جسم چھپانا ضروری ہے اور کتنا کھولنا ضروری ہے شریعت میں؟ کیا ہونا چاہیے؟ کیا ہونا چاہیے؟ بابا پڑھا لکھا تھا، عالم دین تھا، اس لیے کہ وہ جانتا ہے کہ اسلام کی قوانین کیا ہے۔ جملہ سنیے گا، کہا بابا کتنا چھپانا ضروری ہے؟ کہا میری بچی
जितना अपने जिस्म पर जहन्नम की आग बर्दाश्त कर सकती हो उतना जाहिर कर सकती हो। ना चेहरे की बात कीजिए ना हथेली की बात कीजिए। आप कहेंगे, औरतें कहेंगे मौलाना फकत मर्दों के लिए पर्दा नहीं, औरतों के लिए, उसका भी जिक्र करूंगा। कहा जितना अपने जिस्म पर जहन्नम की आग बर्दाश्त कर सकती हो उतना पर्दा करो, उसके बाद जाहिर कर दो। कहा बाबा जहन्नम की आग अपने जिस्म में किसी भी हिस्से में बर्दाश्त नहीं कर सकती। कहा फिर तब पूरे जिस्म का छुपाना वाजिब है, इसलिए कि जहन्नम की आग वो है जो तुम्हारे जिस्म को जलाकर राख कर देगी। अगर जहन्नम की आग से बचना चाहती हो ना तो अपने जिस्म को जमाने के नजरों से छुपाओ, इसलिए कि अल्लाह ना जाने कि क्या अज़ाबे खुदा है और क्या अज़ाबे इलाही है, क्या जहन्नम में जलाएगा और क्या बचाएगा। अगर अल्लाह के अज़ाब से बचना चाहते हो तो कवानीन इस्लाम पर अमल करना चाहिए। सलावत पढ़ेंगे। आज कोई तारीख नहीं पढ़ूंगा, आज कोई हदीस नहीं पढ़ूंगा, आज कोई नारेबाजी नहीं होगी, बस आप तक पैगाम पहुंचाना है। वरना कल आप ही दामन पकड़िएगा। मौलाना साहब बड़ा रुमाल से मुंह पोंछते थे, उसी रुमाल को पकड़ कर जन्नत के दरवाजे पे रोक दीजिएगा और कहिएगा न तबलीग किया, न इस्लाम बताया, सिर्फ बाबाई वाली मजलिस पढ़ ली, न हमारे घर को आपने तहजीब बताया, न हमें कोई इस्लाम बताया। याद रखिएगा मिंबर पर आने वाला आलिम कम से कम इतना कारसाज होना चाहिए कि अगर वो मिंबर से मजलिस पढ़ रहा है और उसकी मजलिस में पढ़ने वाली मजलिस में अगर कोई जाहिल इंसान 3 साल तक शिरकत कर जाए ना तो उस जाहिल इंसान का मयार वो होना चाहिए कि कम से कम वो आलिम दीन बन जाए। है ये मेरी बात नहीं है, ये आयतुल्लाह खामनई साहब का जो है वो बयान है। कहा तुम्हारे मजलिसों का मयार ऐसा होना चाहिए कि अगर 3 साल तक मुसलसल कोई जाहिल तुम्हारी मजलिसों में शिरकत करे तो कम से कम उसका मयार इतना होना चाहिए कि वो आलिम कहलाए, वो मजलिस पढ़ने वाला बन जाए। लेकिन हमारी मजलिसों का हाल क्या है? ये मौजू अलग है, मैं जाना नहीं चाहता, किसी को बात बुरी भी लग जाए, किसी को बात जो है समझ में आए। बस इतना याद रखिए कि जहन्नम की आग बहुत सख्त है, उससे कोई बचा नहीं सकता। इमाम हुसैन ने कहा है कि तुम्हारे आमाल में कमी हो तो हम देंगे, हमने सजदही इसीलिए कहा है। और इस चीज का सहारा लेकर जब नमाज की बात आती है, जब रोजे की बात आती है, कहा हुसैन ने नमाज पढ़ ली, अली ने नमाज पढ़ ली, हम पर वाजिब नहीं है, हम पर वाजिब नहीं है। इमाम ने कहा कि कुछ हो तभी शफात होगी। सफेद पेपर छोड़कर आ जाइए तो टीचर नंबर नहीं देगा, है कि नहीं, पास नहीं कराएगा, 0 एक भी नंबर नहीं दिया जाएगा। लेकिन हाँ अगर 1-2 नंबर कम हो तब टीचर को इख्तियार है कि वो उससे पास करवा सके। अगर अमाल में 1-2 जर्रे हमारे कम होंगे ना तब इमाम हमारी शिफात कराएंगे। अब जहन्नम की बात आ गई तो अब जिक्र करता हुआ चलो, मिराज पर रसूल गए थे, जब मिराज से गुजरे हैं तो जहन्नम के करीब एक जो है वो आग का कुआं था जिसमें जहन्नम की आग के शोले भड़क रहे। क्या हो रहा था? जहन्नम की आग के शोले जो है भड़क रहे थे। जनाब रसूल खुदा ने पूछा कि ये जो जहन्नम के आग के शोले हैं, ये जो भड़क रहे हैं, इनमें जो चलाया जा रहा है, ये कौन लोग हैं? जनाब जिब्रील ने कहा ये औरतें। क्या है? औरतें। अच्छा अब आप गौर फरमाइए, जब रसूल करीब गए ना तो जहन्नम की आग में ऐसे ऐसे औरतों को जलाया जा रहा था कि उसको मैं कई मकाम तो मैं मिंबर से नहीं बता सकता, मैं आपको अकेले में बता सकता हूँ, मिंबर से नहीं बता सकता। हर कोई बच्चा भी सुन रहा है, ज़ईफ भी सुन रहे, जवान भी सुन रहे, माँ बहनें भी सुन रही, लेकिन जो जिक्र करने के लायक है मैं पेश करता हूँ। एक औरत वो है कि जिसका सर पकड़कर फरिश्ते ने जहन्नम के कुएं में डाल रखा है और उसका चेहरा झुलस रहा है। जनाब रसूल माप ने पूछा जिब्राइल कौन है? कि या रसूल अल्लाह ये वो औरत है जो अपने चेहरे पर पर्दा नहीं किया करती थी,
जो अपने हुस्न को आम करके लोगों को दिखलाया करती थी और अपने चेहरे की खूबसूरती दिखलाया करती थी और बताया करती थी कि मैं कितनी खूबसूरत है। अल्लाह ने उसने अपने चेहरे को पर्दे में नहीं रखा, अल्लाह ने आग में डाल दिया। ठीक है, ये बताओ ये औरतें कौन हैं जिनके एक कान से आग दाखिल हो रहा है, दूसरे कान से निकल रहा है। रवायत के जुमले हैं, रसूल महब ने जैसे ही जुमला कहा ना, जनाब जिब्रील ने कहा या रसूल अल्लाह, ये वो औरतें हैं कि जो कानों से गाना सुना करती थी, नगमे सुना करती थी। अल्लाह ने अजाब नाजिल किया कि वो कान जो गाने सुना करते हैं, उस कान में अल्लाह ने जहन्नम की आग को डाल दिया। आज का आलम क्या है? ये सजा सबके लिए। आज का आलम क्या है? कान में लगा रखा है, पॉकेट में रख रखा है और हजारों सॉन्ग डाउनलोड कर रखा है कि नहीं? कसम खुदा की, आजादार बनना चाहते हैं ना, इमाम सज्जाद अलैहिस्सलातु वस्सलाम का जुमला है। मौला फरमाते हैं याद रखना, जो इंसान गाना सुनता हुआ नजर आए ना, उसमें मेरे बाबा का कातिल नजर आता है। आज के आलम में सरजमीन कोलकाता में एक जगह का नाम नहीं लेना चाहता, अल्लाह माफ करे, और भी बहुत सारी जगहों पर जो है वो ऐसी चीजों को देखा गया है। अल्हम्दुलिल्लाह कलकत्ता में तो बहुत कम देखा गया है। पूरे मुहर्रम नोहा बजता है और ईद नौरोज के दिन गाना शुरू हो जाता है कि नहीं? ये हर किसी के घर का आलम है। मौला फरमाते हैं जो गाना सुनता हुआ नजर आता है, उसमें मेरे बाबा का कातिल नजर आता है। मौला ऐसा क्यों? क्योंकि जब भी कोई शहीद होता था ना, फौज अश्किया जश्न मनाया करती थी, ढोल नगारे बजाया करते थे और गाना गाकर अपने आप को खुश किया करते थे कि हमने हुसैन के एक और मदद को मार डाला, हमने हुसैन के एक और मददगार को मार डाला। जब भी मुझे कोई गाना सुनता हुआ नजर आता है, उसमें मेरे बाबा का कातिल नजर आता है। अब फैसला आपको करना है कि हुसैन का आजादार बनना है या हुसैन का कातिल बनना है। सलावत पर मोहम्मद। बात तो पूरी नहीं लग रही है ना, इसको आगे बढ़ाऊं, बोर तो नहीं ना हो रहे हैं, इसको मैं आगे बढ़ाता हूं। अब दूसरा जुमला, कसम खुदा की रवायत अपने घर के मर्दों को सुनाइएगा, इसलिए कि मर्दों की जिम्मेदारी है अपनी माँ बहनों के पर्दे की। मर्दों को जिम्मेदारी, बहन पर्दा करना चाहती है, माँ पर्दा करना चाहती है, घर के मर्द क्या कहते हैं? वो जो ब्यूटी पार्लर में इतना पैसा खर्च किया ना, काहे को किया? वो तो जमाने को दिखलाना है कि नहीं? आजकल का जमाना ये हो गया, औरतें पर्दा करना चाहती हैं लेकिन घर के मर्द रोकते हैं। यकीन जानिए सबसे पहले जहन्नम में यही जलाए जाएंगे, इसलिए कि नूह के बेटे को पानी ने बाद में डुबाया, सबसे पहले उस पहाड़ को डुबाया गया जिसने नूह के बेटे को पनाह दिया था, पनाह दिया था। तो गुनहगार का साथ देना वो भी गुनाह है। हम लोग सबसे पहले जलाए जाएंगे, इसलिए कि हम जिम्मेदार हैं। इमाम ज़माना अलैहिस्सलातु वस्सलाम, मैं जारी रखूं, इमाम फरमाते हैं इमाम ज़माना से मुलाकात के लिए हर कोई तैयार है। हर कोई कहता है मौला ज़हूर कर जाए। एक आलिम दीन थे ईरान के, वो भी कहते थे कि मौला ज़हूर कर जाइए। जो हर गली कूचे में मौला को तलाश कर रहे, जमकरान में, मस्जिद सहला में, रोजे में, हर जगह तलाश कर रहे थे, हर जगह तलाश कर रहे थे। मौला कहीं नहीं मुलाकात हुआ। अब एक गलियों में पागल की तरह टहल रहे थे, बेचारे थक गए, टहल रहे थे। एक घर से रोने की आवाज आ रही थी, जाके देखा कि एक जवान है लहीम शहीम, और वो एक ज़ईफ के लाश पर रो रहा है। उसने कहा बेटा अपनी माँ के जनाजे में रो रहा है, आओ हम भी शामिल हो जाते हैं। वो भी बेचारे बैठकर रोने लगे, उसे तसल्ली देने लगे, बच्चे सब्र करो, तुम्हारी माँ है? कहा नहीं मेरी माँ नहीं है। तुम्हारी माँ नहीं? फूफी है? कहा नहीं फूफी भी नहीं है। अब जवान था बच्चा और ज़ईफ का लाशा था। अब उस एतबार से जो उसे रिश्ते समझ में, कहा चची? कहा नहीं। कहा मामी? कहा नहीं कुछ नहीं। कहा कौन हो तुम? कहा कुछ नहीं, इसका कुछ नहीं लगता हूं। कहा फिर रो क्यों रहे हो? कहा इसलिए कि इसका अमल इतना अच्छा था कि जमाने के इमाम को इसकी मैयत पर आकर रोना पड़ा।
زمانے کے امام کو اس کی میت پر آ کر کہا مولا آپ یہاں پر اے میرے مولا کون ہے؟ کہا میری چاہنے والی ہے، آؤ بیٹھ کر رو اس کے جنازے پر۔ کہا مولا ایسا کیا عمل کر دیا؟ میں ہر مسجدوں میں ہر آپ کے مقام پر جا کر آپ کو یاد کرتا، جملہ سنیں، ہر مقام پر آپ کو جا کر یاد کرتا تھا، آپ مجھ سے ملاقات کو نہیں آئے۔ آخر اس عورت نے ایسا کیا کمال کر دیا کہ آپ جو ہے مجھ سے ملاقات کرنے نہ آئے لیکن اس عورت سے ملاقات کرنے آ گئے؟ کہا کہ وہ دور یاد کرو جب ایران پر ایک ایسے ظالم کی حکومت تھی جو اس نے حکم نام نہیں لے سکتا، جو ایسے ظالم کی حکومت تھی جو اس نے حکم لگایا تھا کہ گھر سے کوئی عورت اگر نکلنا چاہتی ہے تو بے پردہ ہو کر نکلے، اگر کوئی پردہ لگا کر عورت نکلے گی ہم اسے قتل کر دیں گے۔ یاد رکھو زمانہ گزر گیا، آج تک اس نے قدم باہر نہ رکھے بے پردگی کے عالم میں۔ اس نے یہ کہا حکومت کو کہ یاد رکھنا بے پردہ باہر نکلنے سے بہتر ہے کہ گھروں میں مر جانا، اور اس کا عمل ایسا تھا کہ زمانے کا امام آ کر اس کے میت پر رو رہا ہے۔ چار زمانے سے کہہ دو کہ اگر امام کو بلانا چاہتے ہو تو اس کی طرح بن کر دکھاؤ۔ صلوات محمد، آواز بلند سلوات۔ اگر چاہتے ہو اس کی طرح بننا۔ اب چھوٹی سی مثال دے دیں، ہم امام کو بات آگئی تو میں بتاتا ہوں، چلو ہم امام کو ہمیشہ یاد کرتے ہیں مولا آ جائیے مولا آ جائیے، لیکن مولا نہیں آتے، ہم میں ویسی تڑپ نہیں ہے۔ ابھی ایک مثال اور ایک روایت، ایران کے ایک عالم دین درس دے رہے تھے، وہ معراج والی میں روایت پوری کروں گا، میں نے کہا فری، بالکل ایک دم فری بیٹھا ہوں۔ درس دے رہے تھے امام کے سلسلے میں، اس نے کہا آقا میں امام سے ملاقات کرنا چاہتا ہوں، بڑی شدت کے جو ہے وہ امام سے ملاقات کرنے کی ضرورت پڑ رہی ہے لیکن مولا جو ہے وہ آتے نہیں ہیں۔ کہا کیسے مولا سے ملاقات کیجیے، آپ نسخہ بتائیے۔ کہا دیکھو آج جب جاؤ گے گھر پر تو اپنی شادی شدہ، ہاں شادی شدہ، کھانا بیوی بناتی ہے؟ کہا ہاں، ہندوستان کے جیسا حال نہیں ہے ایران میں، کھانا بھی ہاں۔ کہ اپنی بیوی سے کہنا، زوجہ سے کہنا کہ آج جب کھانے میں نمک، جب کھانا بنائے تو نمک بھرپور ڈال دے، زیادہ نمک ڈال دے، اور جب نمک کھاؤ گے تم تو پانی مت پینا۔ آپ نمک والا کھانا کھا کے دیکھیے، سب سے پہلے جو دسترخوان پر ہاتھ پہنچتا ہے پانی پر پہنچتا ہے کہ نہیں؟ پانی پر پہنچتا ہے، پانی جو ہے وہ مت پینا۔ وہ گیا اپنی بیویوں کا کھانا بن گیا؟ کہا ہاں۔ کہا میں تو دیر ہو گیا، ٹھیک ہے کھانا لگاؤ، لگایا گیا، جتنے سامان رکھے تھے سب کو کھول کھول کر اس میں نمک ڈالنے لگا۔ کہا آج کا کھانا کوئی نہیں کھائے گا، صرف میں کھاؤں گا۔ اب جیسے ہی دو چار لقمہ اس نے دہن میں ڈالا، پیاس کی شدت نے اسے تڑپایا، بہت تڑپایا، پانی سامنے ہے پی نہیں سکتا ہے، آقا کا حکم ہے کہ امام سے ملاقات کرنا ہے، پانی نہیں پینا ہے۔ اب اتنی شدت ہوئی کہ بدن کمزور ہو گیا اور اسے نیند آ گئی۔ اب جب نیند میں پہنچا وہ کیا دیکھتا ہے کہ آسمان سے بارش ہو رہی ہے، زمین سے پانی نکل رہا ہے، یمین و یسار سے پانی کے طوفان آ رہے ہیں، پانی میں جسم بھرا ہوا ہے، ہر طرف پانی پانی۔ وہ دیکھنے لگا، اٹھا، پیاس کا غلبہ اتنا چھایا کہ اسے پانی پینا پڑا۔ اب اطمینان ہو کر نماز صبح میں جب طرف میں گیا ہے، کہا آغا آپ نے کہا پانی نہ پینا، امام سے ملاقات ہو جائے گا، امام سے تو ملاقات ہوا نہیں، آپ نے جھوٹ کہا۔ کہا خواب میں کیا دیکھا؟ کہا جب نمک دار کھانا کھا کر سویا تھا نا، ہر طرف پانی پانی نظر آیا، ہر طرف پانی پانی، امام نظر نہیں آیا۔ کہا میں یہی بتانا چاہتا ہوں، جس چیز کی شدت ہوتی ہے نا وہی چیز خواب میں نظر آتا ہے۔ تمہیں پانی کی شدت زیادہ تھی، تمہیں پانی خواب میں نظر آیا، تو جس طریقے سے نمکدار کھانا کھانے کے بعد تمہارے اندر شدت جاگا پیاس کا اور پانی کا، اسی طریقے سے اپنے مولا سے ملاقات کرنے کے لیے ویسی شدت جگاؤ۔ اگر ایسی شدت پیدا ہو گئی نا تو یا تو زیارت میں، یا تو خواب میں زیارت ہو جائے گا، یا جاگتے ہوئے تمہیں امام کی جاگتے ہوئے امام کی زیارت ہو جائے گی۔ اب جب پانی کی بات آئے گی تو مثال سنیں، انسان کو پیاس لگتا ہے، پانی کی ضرورت ہوتی ہے، پانی نہیں پیے گا تو وہ مر جائے گا۔ میں نے ذکر کیا تھا واقعہ کہ پیاس کے عالم میں صحرا میں موت ہو گئی اور اونٹ ڈھونڈتے ڈھونڈتے وہ مر گیا۔ پیاس
لگے تو پانی ضرورت بنتی ہے. اچھا پانی پورے انسان کی زندگی ہے اور یہ پانی ایک جانور کی بھی زندگی ہے کہ نہیں؟ جو پانی میں رہتی ہے مچھلی ہے. بنگالیوں سے مچھلی پوچھے تو بہت خوش ہو جاتے ہیں. مچھلی ضرورت ہے اس کی بھی پانی، ہماری بھی پانی. جب ہمیں پیاس لگے تو ہم پانی پیتے ہیں اور مچھلی بھی پانی میں رہتی ہے. ہم دونوں کی ضرورت ہے، لیکن ہم دونوں کی ضرورت میں بہت بڑا فرق ہے. اگر ہم پانی نہ پیے تو ہم کوئی اور چیز سے اپنی پیاس بجھا سکتے ہیں. تربوز کھا لے، دودھ پی لے، گلا تر ہو جاتا ہے. آج کے زمانے میں کولڈ ڈرنک ہے، شربت ہے، گلا تر ہو جاتا ہے. لیکن مچھلی، آپ مچھلی کو دودھ میں ڈال کے دیکھیں، ہے کہ نہیں؟ آپ مچھلی کو دودھ میں ڈال کے دیکھیں یا کولڈ ڈرنک میں ڈال کے دیکھیں، مر جائے گی. اسے پانی کی ضرورت ہوتی ہے اور پانی کی ضرورت انسان کو بھی ہوتی ہے. پیاس میں انسان کو پانی کی ضرورت ہوتی ہے. انسان کی زندگی ہے، مچھلی کی بھی زندگی پانی ہے، لیکن بہت فرق ہے. اگر انسان کو پانی نہ ملے تو وہ بھی چھٹپٹاتا ہے، اگر مچھلی کو پانی نہ ملے تو وہ بھی تڑپتی ہے. کہنے والے نے جملہ کہا کہ اگر تم امام سے ملاقات کرنا چاہتے ہو نا تو انسانوں کی طرح پانی کے لیے نہ تڑپڑو بلکہ مچھلیوں کی طرح پانی کے لیے تڑپو. اگر اسے پانی نہ ملے تو موت آ جائے کرتی ہے، اگر امام سے زیارت نہ ہو تو تمہیں موت آ جائے اس طریقے سے تڑپا کرو. صلوات پر محمد. اب جملہ سنیں. اب تیسری عورتیں کہ جن کے پیر کو جلایا جا رہا تھا، کہا کہ یہ کون ہے؟ کہ یہ وہ عورتیں ہیں جو اپنے گھروں سے اپنے بزرگ یا اپنے شوہر کے اجازت کے بغیر باہر نکل جایا کرتی، اجازت کے بغیر باہر نکل جایا کرتی ہیں. بغیر اجازت کے یہ باہر نکلی، اللہ نے اسے عذاب الہی میں مبتلا کر دیا. کہ کچھ عورتیں ہیں جنہیں الٹا پکڑ کر فرشتے جہنم میں ڈالے ہوئے ہیں اور آگ پورے سر کو جلا رہا ہے. کہ یہ کون ہے؟ کہ یہ وہ عورتیں ہیں یا رسول اللہ جو بے پردہ بازاروں میں گھوما کرتی تھی اور اپنے خوبصورت بالوں کو لوگوں کو دکھلایا کرتے تھی کہ ہمارے پاس کتنے خوبصورت بال ہیں. انہیں اللہ نے عذاب میں مبتلا کر دیا اور یہ سبق دیا دنیا کو کہ یاد رکھو پردہ انسانی عورتوں کے لیے کتنا ضروری ہے، کتنا اہم ہے. یاد رکھو بے پردہ عورتیں جناب سیدہ کا تابوت اٹھانے کے لائق نہیں ہے، اس لیے کہ جسے پردے کا اتنا خیال تھا، جسے پردہ کرنا اتنا خیال تھا، جناب جابر ابن عبداللہ رسول کے دروازے پہ کھڑے ہیں، اجازت مانگتے ہیں، جناب سیدہ اجازت نہیں دیتی ہے. رسول خدا اے میری بیٹی اجازت کیوں نہیں دیتی ہو؟ کہا بابا میرے سر پہ پردہ نہیں ہے، میرے سر پہ چادر نہیں ہے، میں اجازت کیسے دے دوں کہ غیر مرد آ کر میرے گھر میں بیٹھ جائے؟ جناب رسول خدا نے کہا میری بیٹی یہ تو نابینا ہے، یہ تو دیکھ نہیں سکتا ہے. اب رسول خدا کو جناب سیدہ نے کہا بابا یہ نابینا ہے، میں نابینا نہیں ہوں، یہ نابینا ہے، میں نابینا نہیں ہوں. یہ نہیں دیکھ سکتا پر میں تو دیکھ سکتا ہوں، میں تو دیکھ سکتی ہوں. اپنے آپ کو بھی بچاؤ، اپنے نگاہ کو بھی بچاؤ. نامحرموں کی نظر سے اپنے نگاہ کو بھی بچاؤ. جناب سیدہ نے بہترین درس دے دیا کہ یاد رکھنا اپنے نگاہ کو بچاؤ، کسی نامحرم پر پڑنا نہ پڑے. جناب فضہ کھڑی ہوئی تھی جناب سیدہ کے ساتھ اور ایک جنازہ جا رہا تھا. آج کے زمانے کے حوالے سے بات کرو، جنازہ جا رہا تھا. جناب سیدہ نے کہا یہ اچھا طریقہ نہیں ہے، یہ طریقہ صحیح نہیں ہے. جناب فضہ نے کہا شادی کیا ہوا، یہ جنازہ لے جانے میں کیا قباحت ہے؟ جناب سیدہ نے کہا یہ عورت کا جنازہ ہے. کیسے جنازہ جاتا ہے؟ آج کل جو ہمارے بھائی جنازہ لے جاتے ہیں نا، تابوت کا پورا وہ اوپر کا حصہ کھلا ہوا رہتا ہے، چادر ڈال دیتے ہیں، اسی طریقے سے جنازہ جا رہا تھا. جناب سیدہ نے کہا یہ طریقہ صحیح نہیں ہے. کہا پھر بتا دیجیے کیسا طریقہ چاہیے. جو ہم نے یاد رکھیے جو ہم جنازہ لے جاتے ہیں یہ کہیں نہ کہیں اس روایت سے ثابت ہے کہ کیسا ہونا چاہیے. کہ جنازہ ایسا ہونا چاہیے کہ تابوت میں جنازہ ہو، اوپر سے دروازہ ہو اور پھر چادر ڈالنا چاہیے. اے شہزادی کیا اس میں قباحت ہے؟ کہ اس جنازے میں لے جانے میں قباحت یہ ہے کہ چادر ڈالنے کے بعد عورت کے نشے و فراز نظر آتے ہیں، یہ پتہ چلتا ہے کہ یا مرد کا جنازہ ہے. اب جملہ روک کر کہنا چاہوں، اب یاد رکھیے اسلام کے قانون کو سلام ہو، اسلام کے قانون پر سلام ہو سیدہ کے جملے پر کہ جس نے مرے ہوئے عورت کے لیے اس کے پردے کا اتنا خیال رکھا ہے تو زندہ عورتوں کے پردے کا کتنا خیال رکھا ہے.
जब मरे हुए औरतों के पर्दे का जनाब सैयदा को इतना ख्याल है तो मरे हुए जिंदा औरतों का कितना ख्याल रखा होगा। जिंदा औरतों के लिए पर्दा बहुत जरूरी है। हम सिर्फ पढ़कर और सुनकर चले जाते हैं, लेकिन इतना याद रखिएगा, और आज का भी आलम है आजादारों, इसमें कहीं ना कहीं हम मर्द शामिल हैं, कहीं ना कहीं हमारा अमल नाकिस है। मुहर्रम में पर्दा करते हैं, मुहर्रम के बजाय और किसी महीने में नहीं, और किसी महीने में नहीं। औरत के लिए पर्दा है तो मर्द के लिए भी पर्दा है। मर्द के लिए पर्दा सुने, किसी नबी का वाक़या है, एक जनाबे मूसा, ये जनाबे आदम अल्लाह से दुआ किया, परवरदिगार आलम मेरे चेहरे में और हुस्न डाल दे, मेरे चेहरे में। भाई हाथ जोड़कर, मेरे जुमले अगर आपको तकलीफ दे तो आप मुझसे माफी मंगवा लीजिए, ऑनलाइन मांगने के लिए तैयार हूं, लेकिन मेरे जुमले शर्त हो। इमाम के जुमले से तकलीफ होती है तो दुआ कीजिए कि आपको तकलीफ ना हो। इमाम फरमाते हैं, इमाम का जुमला है, कहा परवरदिगार आलम मुझे और हुस्न अदा कर। परवरदिगार आलम ने हुस्न के इजाफे में मर्दों को दाढ़ी अदा कर दी, हुस्न बढ़ गया। अब मर्दों के लिए यही पर्दा है कि औरत हिजाब से पर्दा करे, मर्द अपने चेहरों का पर्दा दाढ़ियों से किया करे। जनाब सज्जाद फरमाते हैं, तीन ऐसे शख्स है, उस हदीस से अलग तीन ऐसे शख्स हैं कि जिन्हें देखकर मुझे बाबा का कातिल याद आता है। एक वो जो शराब पिए, एक वो जो शतरंज खेले, एक वो कि जिसके चेहरे पे दाढ़ी ना हो। मैं पूछूंगा मौला क्यों? कहा जब हमें शाम के दरबार में ले जाया गया ना तो यजीद इन्हीं तीन हालतों में बैठा हुआ था। तख्त पर बगैर दाढ़ी रखे हुए बैठा हुआ था, हाथों में शराब था और बैठकर शतरंज खेल रहा था। अज़ादारों, इस हालत में हमें शाम के दरबार में ले जाया गया और जालिम ने कहा कि सैयदा ज़ैनब कहाँ है, अली की बेटी कहाँ है। अब जैसे ही जुमला कहना था, शराबी और लानती इंसान शिम्र मेरी फूफी अम्मा ज़ैनब के तरफ बढ़ा, चाहा कि ज़ैनब को पकड़ना चाहे, फिजा आगे आ गई और आने के बाद कहती है खबरदार, ये आले रसूल है, ये नबी की बेटियां हैं, नजीस कोई नहीं पहुंच सकता इनके पास। अज़ादारों, जनाब फिजा के साथ बदसलूकी की गई। जैसे ही बदसलूकी करना था ना, यजीद के पीछे 700 हबशी गुलाम खड़े थे। जनाब फिजा ने उन हबशी गुलाम को मुखातब कर कर कहा, ए हबशी गुलाम, तुम्हारी गैरत को क्या हो गया कि तुम्हारे सामने तुम्हारी मलिका को हाथ लगाया जा रहा है। अज़ादारों, जैसे ही जुमला कहना था, हबशी गुलामों ने तलवारों को नयाब से बाहर निकाल लिया और यजीद के गर्दन पर रख लिया। यजीद यहीं रुक जा वरना खून की नदियां बह जाएंगी। अरे यजीद वहीं रुक गया। अब सैयदा ज़ैनब से बर्दाश्त ना हो सका। अरे नजफ का रुख किया, मौला अली को आवाज दी, ए बाबा, अरे कनीजों के लिए गुलाम मदद को आ गए। ए बाबा, तुम्हारी बेटी की मदद को कोई नहीं आ। अल्लाह खुदा माफ करे उन इंसानों को जो गुनाह में मुब्तला है। हे मेरे खुदा, हमें तौफीक दे कि हम गुनाह से मुबर्रा हो सके। आज़ादारों, सातवीं मजलिस इस सिलसिले की मुहर्रम की 7 तारीख है ना आज़ादारों, आज के दिन जो है वो जनाब कासिम का सहरा सजाया जाता है। कासिम है वो कासिम कि जो हसन का लाल है। आज़ादारों, जनाब इमाम हसन की जब शहादत हुई है ना, जनाब कासिम जब इमाम हसन को जहर मिला, जनाब कासिम दौड़े दौड़े जनाब सैयदा के घर पर गए। जनाब सैयदा ज़ैनब के दरवाजे पे गए, दरवाजे को ठेल के देखा, दरवाजा बंद है। सुबह का वक्त है, दरवाजा बंद है। मेरे मौला का बेटा बैठ गया। 4 साल के कासिम है आज़ादारों, 4 साल के। जनाब कासिम दरवाजा पे बैठ गए और जब जनाब ज़ैनब नमाज से फारिग हुई, दरवाजा खोला, क्या देखे कि हसन का लाल बैठा हुआ है। अपने हसन के लाल को कलेजे से लगाया, हे मेरे बच्चे कासिम, कब से यहाँ बैठे हो, आखिर क्यों बैठे हो? काफूपी अम्मा, अरे बाबा को जहर दे दिया गया, मेरे बाबा रुखसत हो गए। अरे कासिम, यतीम कासिम को ज़ैनब ने गोद में उठाया, हुसैन को आवाज दी, हे भैया, अरे मेरा भाई जुदा हो गया। क्या देखा जाकर? कसे हसन के कलेजे के 72 टुकड़े होकर जमीन पर गिरे हुए
इतना मजबूर होगा कि उठा ना सकेगा। कासिम पहुंचे हुसैन के पास, चचा इजाजत, जंग करनी है। कासिम को हुसैन ने कहा, बेटा खबरदार, इजाजत ना मांगना, सब कुछ मांग लेना, बेटा इजाजत ना मांगना, इसलिए अकबर से ज्यादा अजीज हो, अकबर से ज्यादा अजीज हो, अकबर तुम पे कुर्बान, अकबर तुम पे कुर्बान। अज़ादारों, इजाजत नहीं मिली। कासिम उम्मे फरवा के खैमे में आए, अम्मा चचा इजाजत नहीं देते, आखिर इजाजत कैसे ली जाए। उम्मे फरवा को ख्याल आया कि हसन ने आखिरी वक्त बाजुए कासिम पर एक खत बांधा था। खत को खोला गया, मजमूम पड़ा, कासिम खुश हो गए। कासिम खत को चचा की खिदमत में ले जाते हैं और ले जाने के बाद जनाब कासिम ने जब जैसे ही कहा, ए चचा बाबा का खत है, आपके नाम है, जैसे ही खत को देखा ना, आंखों से लगाया, मजमून में खत पढ़ा। अब सुनो जुमला, अज़ादार, खत में लिखा था, ए मेरे भाई तुझ पर सलाम, हे मेरे भाई तुझ पर सलाम हो। जब ये खत पढ़ रहे होगे ना, मुझे पता है कि करबला में पढ़ रहे हो, करबला में पढ़ रहे हो, मुझे मालूम है कि करबला में शहादत का सिलसिला शुरू हो गया होगा, तब जाकर कासिम ने तुम्हें ला कर दिया होगा। इसलिए कि मैंने कहा था जब सबसे ज्यादा मुसीबत हो ना, मेरे इस खत को खोलकर हुसैन के पास ले जाना। हे भैया, मुझे बहुत शौक था कि करबला में तुम्हारा भाई तुम पर कुर्बान हो जाए, लेकिन मौत में मोहलत नहीं दी। हे भैया, जब शहादतों का सिलसिला शुरू होगा, कासिम को मेरे तरफ से कुर्बान कर दे। मेरे अजीजों, कैसे रवायत पढ़ूं मुझे समझ नहीं। मेरे तरफ से कासिम को कुर्बान कर देना। अब हुसैन की आंखों से अश्क रवा है और कासिम के चेहरे पे मुस्कुराहट है। ए चचा रोइए मत, ये तो शहादत का मौका है ना। ए मेरे चचा, आपसे जब पूछा जाएगा, ए मेरे बच्चे बता हुसैन कि कासिम क्या तुझे ज्यादा प्यारा था, कासिम क्या तुझे ज्यादा प्यारा था। अज़ादारों, जैसे ही इजाजत देने की बारी आई ना हुसैन को, हुसैन ने कासिम का हाथ पकड़ा, बीबियों के दरमियान लाते हैं, कहा दूल्हे को तैयार किया जाए, मैं इसका निकाह पढ़ूंगा। सरजमीन करबला में जनाब कासिम का निकाह पढ़ा गया, जनाब कुबरा के साथ शादी कराई गई और उसके बाद जो है कासिम को जंग की इजाजत मिली, बीबियों से रुखसत हुआ। जनाब कुबरा ने कासिम का हाथ पढ़ा, ए मेरे सैयद सरदार, ए मेरे वली, ए मेरे शौहर, आप तो जाते हैं, आप किसके सहारे छोड़कर जाते हैं। आप जरा ये तो बताइए, जब कयामत के दिन जब हमें दोबारा पलटाया जाएगा ना, अरे ये इंसान आपको कैसे पहचाने। ये कासिम बताते जाओ कि हम तुम्हें कैसे पहचानेंगे। जुमला सुनिए, जनाब कासिम ने कहा, हे कुबरा, कयामत में जिसका सहरा खून में लाल होगा, अरे जिसका कुर्ता खून में लाल होगा, और जब उसके गिरेबान को चाक किया गया होगा, जिसका चेहरा चमकता होगा, समझ लेना वो और कोई नहीं बल्कि करबला का दूल्हा कासिम। अजरकुम अल्लाह, करबला का दूल्हा कासिम है। अज़ादारों, कासिम बढ़े, जंग की, ऐसी जंग की किसी ने तारीख में मिसाल ना लिखी, लेकिन हाय अजीजों, कहां तक लड़ता हसन का लाल। अरे जमीन करबला पर गिरा, हसन के लाल ने आज चचा को आवाज दी, अम्मू मदद को आओ। अज़ादारों, हुसैन दौड़े, अब्बास दौड़े, अरे जैसे ही दौड़े, फौज अश्किया में ये आवाज गूंज गई, भागो हुसैन जंग करने को आ रहे हैं, भागो अब्बास जंग करने को आ रहे हैं। कयामत का मंजर है। अज़ादारों, अब जुमला सुने, तारीख के मुवर्रिख ने लिखा, हुसैन की खौफ से मैमना के घोड़े मैसरा की तरफ, मैसरा की घोड़े मैमना की तरफ। वाहिद शहीद है कि जिसका लाशा 2 मरतबा पामाल हुआ, एक जिंदगी में पामाल हुआ, एक शहादत के बाद पामाल हुआ। अरे घोड़े के हुजूम में हसन का यतीम फंस गया। अज़ादारों, हसन के यतीम का लाशा पामाल हो गया। अरे एक बीबी घोड़े के समूह के साथ दौड़ती है, कभी इस घोड़े के पैर से लाश के टुकड़े, कभी उस घोड़े के पैर से लाश के टुकड़े, कभी उस घोड़े के समूह से हसन के लाश के टुकड़े। और हाय कासिमा कहेंगे, मैं पूछूंगा कौन है बीबी, कहेंगे अरे मेरा बेटा जन्नत में है, मैं सैयदा हूँ। अरे अपने कासिम के लाश के टुकड़े
अपने कासिम के लाश के टुकड़े उठाने आई हूँ। हाँ आजादारों, अब जब हुसैन को कासिम नजर ना आए ना, हुसैन ने कहा बेटा कासिम कहाँ हो बताओ, कोई आवाज नहीं आता। दूसरी आवाज बेटा कासिम कहाँ हो बताओ, कोई आवाज नहीं आता। बस आखिरी जुमले आपकी जहमतों को तमाम करूं। अब हुसैन ने एक बुलंदी से खड़े होकर आवाज दी, ए बेटा कासिम, इमाम वक्त आवाज दे रहा है, बताओ मेरे बच्चे कहाँ हो। अब इमाम वक्त का नाम सुना, कासिम के लाश के टुकड़े हवा में परवाज करने लगे। ए चचा, तुम्हारा भतीजा इधर है। हुसैन दौड़े, कासिम के लाश के टुकड़े उठा ना सके, अबा का दामन बिछाया, कभी इस टुकड़े को उठाया, कभी इस टुकड़े को उठाया। अरे हुसैन से ज़ईफ चचा से भतीजे का लाशा ना उठ रहा था। कोई भी चचा को ये दिन ना दिखलाना पड़े कि भतीजे जवान भतीजे का जनाजा उठाना पड़े। आजादारों, हुसैन से लाशा उठा नहीं बल्कि खाइमे की तरफ बच्चों को देख रहे थे। ये मेरे बच्चों, आओ शहजादे कासिम का लाशा उठाओ। अब बच्चे दौड़े हैं, कभी इस लाश को चुनते हैं, कभी उस टुकड़े को चुनते हैं। अरे कासिम का जनाजा उठा, खाइमे में आया, खाइमे में शोर बरपा, वाह कासिमा, वाह मोहम्मदा, वाह अलिया, इन्ना लिल्लाह व इन्ना इलैहि राजिऊन। परवरदिगार आलम, तुझे वास्ता है मोहम्मद और आले मोहम्मद का, हमारी इस दुआओं को कबूल फरमा। ए मेरे खुदा, तुझे वास्ता है मोहम्मद और आले मोहम्मद का, तौफीक दे के हम सीरत मासूमीन पर अमल कर सके। ए मेरे मौला, हर अज़ादार हुसैन के गुनाहों को माफ़ फरमा। ए मेरे मौला, हर अज़ादार हुसैन को मज़ार हुसैन की ज़ियारत नसीब फरमा। ए मेरे मालिक, अज़ाए हुसैन के सदक़े में हमारे वालिदैन का साया हमारे सर पर बाक़ी फरमा, उन्हें उम्र तुलानी अता फरमा। हमारे उलमा का साया हमारे सरों पे बाक़ी फरमा, हमारे इमाम के ज़ुहूर में ताजिल फरमा, हमें और आपको उनकी मददगार में शामिल फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम। मातम हुसैन। हाय हाय कासिम, हाय कासिम, हाय कासिम, हाय कासिम, हाय कासिम, हाय दूल्हा, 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 हाय कासिम, हाय दूल्हा।